والمرسلين سيد الأولين والآخرين قائد الغر المهجلين حبيبنا محمد وعلى آله وأصحابه أجمعين. أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله. أما بعد، فأعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا لا تقدموا بين يدي الله ورسوله واتقوا الله إن الله سميع عليم. صدق الله مولانا العلي العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. ذوق سا شوق سا وڈے آواز سان گجی درود شریف پڑھو. اللهم صل على سيدنا وسندنا ومولانا ومرشدنا ومنعمنا مأوانا وملجانا حبيبنا ونبينا محمد وعلى آله وأصحابه وأزواجه وأولاده وعترته وأهل بيته أجمعين. मुअज़्ज़ज़ प्यारा दोस्तों, बुजुर्गों ऐं भाइरो, अल्लाह करीम खां दुआ है त जॾहिं ये नूरानी महफ़िल सजाई आहे, ख़र्च कयो आहे, कोशिश कई आहे, अल्लाह उन्हनि जे दीन ऐं दुनिया में वाधारो फरमाए, इज़्ज़त ऐं माल में इज़ाफ़ो फरमाए. जन मदीने वारे साईं जो मीलाद मल्हायो, अल्लाह उन्हनि खे शाद ऐं आबाद फरमाए. चओ आमीन. जेकी दोस्त असीं पंहिंजे नबी जो ज़िक्र ख़ैर ॿुधण जे लाइ जमो थिया आहियूं, अल्लाह असां सभिनी जे दिल जे मुरादुनि खे शाल पूरो फरमाए. तव्हां जूं दिलियूं हाज़िर आहिनि या ॿिए के पासे घुमो था पिया? हेॾे मुतवज्जे थियो सभई. अल्लाह ताला जे पाक कलाम कुरान मजीद फुरकान हमीद मझा सूरह हुजरात जी पहिरीं पहिरीं आयत हिन फ़कीर तव्हां भलारनि जे आॾो तिलावत कई आहे, जंहिंमें अल्लाह मदीने वारे साईं जी ताज़ीम, अदब ऐं मुस्तफ़ा जो एहतराम सेखारियो आहे. वरी जो सुभान अल्लाह. नबी जो अदब कीअं कजे, नबी जी दरबार में कीअं वेहजे, साईं जो एहतराम कीअं कजे, मदीने वारे साईं जी बारगाह जा आदाब छा आहिनि ऐं आदाब महफिल मदीने वारे साईं जो छा आहिनि, ये समूरा आदाब खुद अल्लाह पाण कुरान में सेखारिया है. वरी जो सुभान अल्लाह. अब लाउड वारा आवाज वधाए छॾी से, रुगी सीटी न हणे, बाक़ी आवाज वधाई से. अले कहिड़े पासे ध्यान अथव? हिकिड़ो फोन ते थो ॻाल्हाए, ॿिए परे परियां मुंहुं करे थो. लाउड वारो आहे, वियो मोकिलाए करे ले आवाज ना आ. पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह. सुभान अल्लाह. नबी जे शान, मान, मर्तबे, मकाम, इज्जतुन जो अंदाज़ो मातली वारो इन ॻाल्हि मां लॻाए सघो था त वाह जो शान मदीने वारे जो, जंहिंजो अदब खुद अल्लाह पाण पियो सेखारे. सुभान अल्लाह. उस्ताद जो अदब शागिर्द सेखारींदो आहे, मुर्शिद जा आदाब मुरीद ॿुधाईंदा आहिनि, वॾनि जा आदाब नंढा सेखारींदा आहिनि,
पर सुभान अल्लाह छा शान मदीने वारे साईं जो आ जे सामू गाल्हाइण नबी के सॾण नबी के पुकारण मदीने वारे साईं जे सामू अचण वेहण गुफ्तगू करण जा आदाब खुद अल्लाह कुरान में पियो सेखारे। करी जो सुभान अल्लाह। याद रखो तो कुरान निजात जो किताब है, कुरान भलाई जो किताब आ, कुरान जी सिट सिट अखर अखर बानन के हिदायत ॾियण जे लाइ लथी आहे। हर आयत हिदायत जे लाइ नाज़िल थी आहे। हर लफ्ज़ बाने के जहन्नम जी बाहि खां छॾाइण जे लाइ नाज़िल थियो आहे। सुभान अल्लाह। कुरान जो फलसफो सेखारे थो त निजात मदीने वारे साईं जे अदब में रखायल आहे। चयो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। 1.25 लाख नबी आया, 1.25 लाख पैगंबर आया। हर नबी पंहिंजी जाइ ते शान वारो, हर नबी इज्जत वारो, हर नबी अज़मत वारो। पर जेके महासिन ऐं महामिद, जेके मकामात ऐं मोजज़ात, जेके दर्जा ऐं इज्जतूं तुंहिंजे मुंहिंजे नबी खे अल्लाह ॾिनियूं इन से कंहिंखे न मिले। अले सुजाग वेठा आहियो, सुठा पिया आहियो। वो मां रात जो शिकारपुर मां जलसा करे हिते मातली में हाणे कलाक थियो आहे त मातली में पहुतो आहियां। सुभान अल्लाह। ऐं वो घर मां रुगी नमाज इशा जी पढ़ी वरी तव्हां वटि आयो आहियां। सफ़र बि करे आयो आहे, तकरीबन सॼो महीनो मूं कयो आहिनि। सुभान अल्लाह। तव्हांजी नथी निकिरे, ज़ोर सां जो सुभान अल्लाह। ख़बर त पवे त मातली वारा बाशूर आहिनि। अल्लाह मदीनो ॾेखारींदो। कुरान खोल रब छा थो फरमाए, चओ सुभान अल्लाह। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुक़द्दिमू बैन यदयिल्लाहि व रसूलिही। रब तो फरमाए ए ईमान वारो अल्लाह उन जे रसूल का अज्ञान वधो। अल्लाह का उन जे रसूल का अज्ञान वधो। वत्तकुल्लाह ऐं ॾिजो अल्लाह का इन मामले में। इन्नल्लाह समीउन अलीम। बेशक अल्लाह ॿुधण वारो बि आहे त अल्लाह ॼाणण वारो बि आहे। सुभान अल्लाह। हिन आयत मुबारका में मदीने वारे साईं जा आदाब अल्लाह सेखारिया आहिनि। रब पंहिंजे आदाबन सां गॾु मदीने वारे जी ज़ात खे बि गॾायो। ए ईमान वारो, जीअं मुंहिंजो अदब कयो था, मूं अल्लाह जा आदाब बजा लायो था, तीअं तव्हां ते लाज़िम आहे त मदीने वारे साईं जो बि अदब करण वारा बणिजी वञो। सुभान अल्लाह। अल्लाह फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनू। नबी जा आदाब सेखारणा हुया त अल्लाह मोमिनन सां मुखातब थियो, ईमान वारनि सां मुखातब थियो। न त नबी त सभिनी जे लाइ नबी बणिजी आयो आहे न। मदीने वारो साईं कुल काइनात जो नबी बणिजी आयो आहे। नंढन जो नबी मदीने वारो साईं, वॾन जो नबी मोहम्मद करीम। असांजे मर्दन जो, असांजी औरतुन जो, असांजे जवानन जो, असांजे कुराड़न जो, असांजे ॿारन जो, हर हिक जो नबी आहे त मोहम्मद मुस्तफा करीम। आओ बा रुगी मातली वारा न, मदीने जो ताजदार त कुल कायनात वारन जो नबी आ। कुरान तो फरमाए या अय्युहन नास कद जाकुम बुरहानुम मिन रब्बिकुम। ए इंसानो, तहकीक तव्हांजे रब वटा मदीने वारो साईं चिको दलील बणिजी आयो आहे।
वरी जो सुभान अल्लाह। इन्ना अरसलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा व दाइयन इलल्लाहि बिइज़्निही व सिराजम मुनीरा। अल्लाह तो फरमाए जग सारे जेला बशीर नज़ीर बोई हाजिर नाजिर बोई ओ मुझा महबूब व मा अरसलनाका इल्ला काफ़तल लिन्नास बशीरन व नज़ीरा। अब कुरान वड़े पे तो चो सुभान अल्लाह। असा न मोकलियो सी मगर तोखे महबूब पूरी इंसान जात जेला हरनी मानुर जेला खुशखबरी दींदड़ ऐं ड्रिजारींदड़ बड़ाए। सुभान अल्लाह। हरनी जेला नबी है जेको मञे तो न जलाब नबी मदीने वारो जेको नथो मञे उन जलाब नबी। अब ॻाल्हायो मदीने वारो साईं असा मञूं था हे सुन्नी सब मञनि था असा सभई कंध झुकाए वेठो या रसूलल्लाह तू असांजो है पर जेके नथा मञनि अल्लाह तो फरमाए मञो न मञो नबी तव्हां सभई जे लाइ नबी बणिजी आयो। को हिंदू आ को बुद्धा को वाणियो आ को कोली आ को भीला को मिंगवाड़ा केर बो आहे मदीने वारो सभनी जे लाइ नबी बणिजी आयो आ। जेको कलमो पढ़ंदो साईं जे साम्हूं सिर झुकाईंदो ईमान आणींदो अल्लाह उनखे जन्नत में रवानो फरमाईंदो। समझो था कोन था समझो। अगो हिंदू हुयो मूर्तियुनि जे आॾो सिर झुकायो वेठो हुयो पत्थरनि जे आॾो सजदन में पियो हुयो चढ़ावा बुतनि जे आॾो पे चाढ़ी नबी जो नालो ॿुधई कलमो पढ़ी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह बुतनि खे छॾे नबी ॾे आयो। नबी तो फरमाए मुंहिंजो बणे त तूं जन्नती आही। अब ॻाल्हि समझ में आई। सुभान अल्लाह। मदीने वारो साईं हड़नी जो नबी है बल्कि ये चवा त नबीअनि जो भी नबी मदीने जो ताजदार मोहब्बत वारे चयो त मुझो सुहिणो यार हज़ारनि में सरदार सुए सरदारनि में मुझो सुहिणो यार हज़ारनि में मुझो सुहिणो यार हज़ारनि में सरदार सुए सरदारनि में मुझो सुहिणो यार जिते कदम रखे सुका सावा थियनि हले हो तो कर बुसाया कन जिते कदम रखे सुका सावा थियनि हले हो तो कर बुसाया कन ओ वण टिण ऐं अदब छो पाया कन साईं वण टिण ऐं अदब चौपाया कन ओ ते सैयद जा सिंगार अजब मुझे मदनी जा जोर सा चो सुभान अल्लाह। अब ॻाल्हि वणी हाले कोन वणी नबियन जो सरदार मदीने वारो रसूलन जो भी रसूल मदीने वारो अल्लाह ताला खोल सूरत बकरा त नबियन खां पियो वायदा वठे त महबूब अचे त तव्हां उन जे हथ ते बैत कंदो उन जा मददगार बणबो उन ते कलमो पढ़ंदो नबियन खे पियो अमर ॾे कॾहिं मलाइकनि खे पियो सेखारे। अल्लाह ताला फरमायो त मुंहिंजो महबूब मुहम्मद मुस्तफ़ा तव्हां हड़नी जो रसूल बणिजी आयो आहे।
गाल समझ में आई? अब तवज्जो मुने जो हाणे जॾहिं नबूवत मुस्तफ़ा जी ॻाल्हि आई, मदीने वारे साईं जे नबूवत कलमे पढ़ण मदीने वारे ते ईमान आणण जी ॻाल्हि आई त अल्लाह फरमायो या अय्युहन्नास, ए इंसानो तव्हां सभु कलमो पढ़ो। मूंसां गॾिजी हलो पिया सुता पिया आहियो छा? तव्हां सभिनी जो नबी आहे। पर जॾहिं मदीने वारे साईं जे अदब जी ॻाल्हि आई, नबी जे एहतराम जी ॻाल्हि आई, नबी सोने जो महबूब जी मोहब्बत जी, एहतराम जी, अदब जी, ताज़ीम जी जॾहिं इहा ॻाल्हि आई त अल्लाह ईअं न चयो या अय्युहन्नास, रब फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वारो, ओ मोमिनो, ए ईमान वारो, हो त काफ़र हिन नथा मञनि, धूड़ वञी पाइनि, तव्हां सभई मुंहिंजे नबी जे अदब करण वारा बणिजी वञो। सुभान अल्लाह। तव्हां अदब कयो, नालो वठो त सिक सां वठो, लक़बन सां वठो। जोर सां जो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ए ईमान वारो मता इए समझो त नबी असां जहिड़ो आ, तो मूं जहिड़ो आ, बशर आ, वॾे भाउ जेतिरी इज़त कयो मता इन फ़लसफ़े में, इन अक़ीदे में फासिजी वञो। ए ईमान वारो ला तजलू दुआ रसूल बैनकुम कदुआ इबादिकुम बादा। ईमान वारो जीअं हिक ॿिए खे सॾींदा आहियो, हिक ॿिए खे नालो वठी पुकारींदा आहियो, मुंहिंजे नबी खे ईअं न सॾींदा कयो। तव्हां ॻाल्हि सम्झो था? अब है कुरान बातली वारो, ये अल्लाह जो कुरान आहे, जेको कुरान जो पढ़ी तव्हांखे ॿुधायां। कुरान जो फरमाए नबी तव्हां जहिड़ो न आहे, मता सॾण में हिक ॿिए जहिड़ो समझो। असीं पंहिंजा यार दोस्त खमू रमू मूसो ईसो सभई सॾींदासीं न, उहो फिलहाणा नालो वठी सॾींदा आहियूं, पूरो नालो न वठंदासीं, अधूरो नालो वठंदा। अधूरो नालो वठी कंहिंखे न आहे सॾु करो, पूरो नालो, जंहिंजो नालो पूरो आहे अब्दुर रहमान नालो आहे त अब्दुर रहमान चई सॾु कयो। ठलो अब्दू न चओ, ईअं चवंदा या ठलो रहमान सॾींदा आहिनि, रहमान अल्लाह। कंहिंजो नालो अब्दुल कुद्दूस आहे त उनखे कुद्दूस सॾींदा, कुद्दूस कुद्दूस अल्लाह आहे बाबा। कंहिंखे कुद्दूस सॾण, या कंहिंजो नालो अब्दुल सत्तार आहे त उनखे सत्तार सॾींदा, अधु नालो वठी सत्तार। कंहिंजो नालो अब्दुल जब्बार आहे त अधु नालो वठंदा जब्बार। जब्बार अल्लाह आहे, सत्तार अल्लाह आहे, कुद्दूस अल्लाह आहे, रहमान केरु आहे? ॻाल्हायो अल्लाह। अधूरो नालो वठी कंहिंखे न सॾु कबो आहे। माण्हू रहमान थी सघे थो छा? माण्हू कुद्दूस थी सघे थो छा? न, अब्दुर रहमान माना रहमान जो बांधो, पूरो नालो वठी सॾु कबो। असां में रवाज थी वियो आहे, रीत थी विया, माण्हुनि खे इल्मु न आहे, अधूरा अधूरा नाला था वठनि, नालो टोड़ींदा। मोहम्मद मूसा नालो आहे त मूसो सॾींदा, मोहम्मद ईसा नालो आहे त ईसो सॾींदा। न, नालनि जी बेअदबी न कयो, भञो न, कंहिंजो नालो टोड़ियो न, अधूरो नालो न वठो। साम्हूं सम्झो त सही केॾो भलो नालो आहे, हुनखे विञाईंदे ख़राब कंदे त केॾो गुनाह सिर ते खणंदे। ॻाल्हि सम्झो था न? अधूरो नालो न वठो। पर अल्लाह जो नबी तो, अल्लाह जो कुरान तो फरमाए तव्हां पाण में जीअं तीअं ॻाल्हायो था, भली वञी ॻाल्हायो, पर जॾहिं मुंहिंजे नबी जी दरबार में अचो त ला तजलू दुआ रसूल बैनकुम कदुआ बादकुम बादा। हिक
हिक बे के सदींदा आयो, हिक बे के भली खणी नालो पूरो वठो पर जोर सां सदींदो हो फिलहाल पुट के सदींदे तो जोर सां सदींदो ही छोड़ा हेॾे अच। ये हिक बे के सदींदा आयो जॾहिं मुझे नबी जी दरबार में अचो त इए हिक बे के न सॼो के मुझे महबूब के सॼो त लक़बन सां सदींदा कयो, अलकाबन सां सदींदा कयो। पूरो कुरान खोल, सॼो कुरान अलहम्दुलिल्लाह वठी वन्नास ताईं सॼे कुरान में मदीने वारे साईं के खुद अल्लाह पाण बि नालो वठी न सॾ कयो आ। मुझे महबूब जो नालो आ मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। केॾो मिठो नालो आहे, चओ सुभान अल्लाह। मुझे मुर्शिद दिलबर साईं फरमायो त बिठा माखिया ऐं मिस्रीअ खां मिठो तुंहिंजो इस्म आहे। अल्लाह मिठा माखिया ऐं मिस्रीअ खां मिठो तुंहिंजो इस्म आहे। अतुर ऐं मुश्क अंबुर खां तुंहिंजो सुरहो जिस्म आहे। नमट तुंहिंजो मिसल मिठड़ा चयो तो अय्युकुम मिसली। तो सुहिणो सारी खलकत में, तू सुहिणो सारी खलकत में हुस्न तो ते खत्म आहे। तू सुहिणो सारी खलकत में हुस्न तो ते खत्म आहे। दुनिया ऐं कबर महशर में अव्हां जो आसुर आहे। तवज्जो मुड़िया, शेर ॾाढो भलो अथव। दुनिया ऐं कबर महशर में अव्हां जो आसुर आहे। तुंहिंजो चेहरो मुझा जानी असा मरीजन ले मलम आहे। तुझो चेहरो मुझा जानी मरीजन ले मलम आहे। सुभान अल्लाह। पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या अर्ज पियो कयां सॼे क़ुरान में, सॼो क़ुरान 114 सूरतूं 30 सिपारा ऐं आयतूं रुकू सिपारा सभु हीअं अथई। खोल हिकिड़ी आयत बि नज़र न ईंदई जंहिंमें मदीने वारे साईं खे अल्लाह नालो वठी सॾु कयो हुजे। ॿियनि नबियनि जो बि ज़िक्र आहे। हज़रत शुएब अलैहिस्सलाम खे अल्लाह सॼो त चई या शुएब। हजरत आदम के सदके नालो वठी या आदम। हजरत ज़करिया के सदके या ज़करिया इन्ना नुबश्शिरुका बिग़ुलामिन इस्मुहु यहया। हजरत यहया के सदके या यहया खुदिल किताब बिक़ुव्वा। हजरत इब्राहिम के सदके त नालो वठी सदके। हजरत मूसा कलीमुल्लाह के नालो वठी सॾ कयई। खोल कुरान हजरत नूह के नालो वठी रब सॾ कयो आहे। यूसुफ के जंहिंखे बि सॼई त नालो वठी सॾ कयई। पर मातली वारो जॾहिं वारो आयो तुंहिंजे मुंहिंजे दिलबर नबी जो नंबर आयो मुस्तफा करीम जो
अल्लाह नालो न वरतो रब फरमायो या अय्युहन नबी ओ गैब जूं ख़बरूं ॿुधाइण वारा हबीब रब चयो या अय्युहर रसूल रब तो चवे नबी के या अय्युहल मुज़म्मिल या अय्युहल मुदस्सिर सुभान अल्लाह। अब एड़ो अदब को ॾिठव किथे एड़ो एतराम ॾिठव ऐं मौलवी तो नबी असां जहिड़ो तो मूं जहिड़ो आहे वॾे भाउ जेतिरी इज़त कयो माज़ अल्लाह अस्तग़फिरुल्लाह। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो त क़ुरान ख़ुद रहमान रब जे नबी खे लक़बन सां सॾे उनजो एतराम केॾो वॾो हूंदो। हा न भाउ सुभान अल्लाह। मदीने जा सहाबी जॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गुफ्तगू कंदा हुया कचहरी कंदा हुया दीन सेखारींदा हुया तवज्जो मूं ॾे कयो बा जॾहिं दीन सेखारींदा हुया क़ुरान पढ़ण सेखारींदा हुया अहकाम सेखारींदा हुया असहाबी जॾहिं का ॻाल्हि सम्झी न सघंदा हुया त अर्ज़ कंदा हुया राइना या रसूल अल्लाह राइना या रसूल अल्लाह या रसूल अल्लाह सॼी रिआयत फरमायो। ॻाल्हि सम्झी कोन्हे महबूबा इन ॻाल्हि खे दोहरायो असांजी रिआयत कयो ॻाल्हि खे दोहरायो तब्दील कयो थोरो असांखे सम्झायो वधीक जीअं दीन जो मसइलो सिखी वञूं। त मदीने जा यहूदी राइना लफ़्ज़ जी माना इहा वठंदा हुया राई माना धनारो बकरियुनि चारण वारो यहूदी मेहणो ॾिनो असाबनि खे ॾिसो बाबा पंहिंजे नबी खे हिन लफ़्ज़ सां यादि कनि अल्लाह खे इहा ॻाल्हि बि न वणी रब क़ुरान जी आयत नाज़िल कई रब चयो या अय्युहल्लज़ीन आमनू ला तक़ूलू राइना ओ ईमान वारो ए मोमिनो मुझे नबी के राइना न चवंदा कयो। बाबा कोपन वारा हाणे हेॾे न अचिजे मुंहिंजे साम्हूं पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या आखिरी ताईं वारा सभई सलात पढ़ो सल्लल्लाहु रब फरमायो या अय्युहल्लज़ीन आमनू ओ ईमान वारो ओ नबी जी दरबार में अचण वारो ओ साईं खां दीन सिखण वारो जॾहिं तव्हां मुंझी पओ जॾहिं तव्हांखे ॻाल्हि सम्झ में न अचे त इएं न चओ राइना लफ़्ज़ राइना न चइजो त असाबन अर्ज़ कयो या रसूल अल्लाह पोइ कीअं मुखातब थियूं पोइ कीअं अर्ज़ कयूं कीअं ॻाल्हि तोराइण जे लाइ अर्ज़ कयूं त क़ुरान ख़ुद लफ़्ज़ ॾिनो इएं न चओ त राइना बल्कि जो वक़ूल उन्ज़ुरना इएं चओ त या रसूल अल्लाह असां ते नज़रे करम फरमायो उन्ज़ुरना या रसूल अल्लाह नजरे करम फरमायो। हाय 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 मुझे मुर्शिद दिलबर सां ये लफ्ज़ पढ़िया त दाह कई नजरे करम कयो का मदनी मदीने वारा इन आयत जो तर्जुमो आयो शेर नजरे करम कयो का मदनी मदीने वारा दरदे आया सवाली दरदे आया सवाली का देगा बेचारा नजरे करम कयो का
मदनी मदीने वाला सारो जहान जानी पुरनूर तो कयो मंगतन खे मुंहिंजा मदनी भरपूर तो कयो तुझी सिफत में नाज़िल तुझी सिफत में नाज़िल कुरान जा सिपारा नज़रे करम कयो का तमाम गजी चवरायो नज़रे करम कयो का मदनी मदीने वाला नज़रे करम कयो का मदनी मदीने दरते आया सवाली या रसूल अल्लाह दरते आया सवाली का देविदा बेचारा नजरे करम कयो का मदनी मदीने वाला दिल ठरी आ तो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह जॾहिं महबूब वटि अचो त ईअं चओ या रसूलल्लाह उनज़ुरना नज़रे करम कयो पोइ चुप थी वञो वस्मऊ नबी खे ईअं अर्ज़ कयो न चुप थी वञो हाणे ॻाल्हायो न शोर शराबो न कयो नबी जी दरबार में वेही कचहरी न कयो हिक ॿिए सां न ॻाल्हायो ॾाठिया न ॻाल्हायो ख़ामोश थी वञो चुप करे ऐं मदीने वारे जी गुफ़्तार ॿुधो तव्हां राय न चओ वलिल काफ़िरीन अज़ाबुन अलीम काफ़रनि जे लाइ वॾो दर्दनाक अज़ाब आहे जेके नबी जी ॻाल्हि नथा मञनि मदीने वारे साईं खे पाण जहिड़ो था चवनि मुंहिंजे दिलबर नबी जे लाइ बुरा भला लफ़्ज़ था चवनि मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा करीम जे लाइ नाशाइस्ता था ॻाल्हाइनि इन्हनि जा अमल चट थी वेंदा तव्हां उन्हनि खे दर्दनाक अज़ाब में ॾिसंदो तव्हां जेके अदब करण वारा आहियो नबी सां गॾु जन्नत में वेंदो चओ सुभान अल्लाह ये तो आदाब नबी सोने के अर्ज करना पर कुरान अन्या ॿियो अदब सेखारियो चओ सुभान अल्लाह रब छा थो फरमाए दुरूद पढ़ो तो ॿुधायो सल्लल्लाहु अलैहि मोहम्मद से दुरूद पढ़ो सल्लल्लाहु कुछ सहाबी हुआ जेके साईं जी दरबार में अचे वेठा त वॾे आवाज़ सां ॻाल्हाइण लॻा ज़ोर सां पिया ॻाल्हाइण त मदीने वारे साईं खे उन्हनि जे ॻाल्हाइण जे करे तकलीफ़ पहुती थोड़ी तकलीफ़ पहुती त हे ज़ोर सां था ॻाल्हाइनि महफिल जा आदाब बजा न लाथनि कुरान जी आयत नाज़िल थी अल्लाह के इहा ॻाल्हि बि बर्दाश्त न थी त मुंहिंजे साईं जे बारे में त नबी जे साम्हूं को ॾाढिया ॻाल्हाए अल्लाह खे इहा ॻाल्हि बि न थी वणे रब फरमायो या अय्युहल्लज़ीन आमनू सुभान अल्लाह ए ईमान वारो अब जिते अदब मुस्तफा जी ॻाल्हि अचे अल्लाह मोमिननि सां खिताब थो करे बेईमाननि सां त ॻाल्हि आहे ई कोन न मुनकिरनि सां मुनाफिकनि ऐं काफ़रनि सां ॻाल्हि त आहे ई कोन हे जेके चवंदा छो था मीलाद मल्हायो छो था नबी जी तारीफ़ कयो छो था मजलिसूं सजायो इहो त बिदत आहे मूं चयो ॻाल्हि न थी वणे त वञी ॿाहिरि बने ते वेही चैनल खां परियों किनारो वञी वठो असां फ़क़ीरनि खे छॾ त यार जी तारीफ़ करे वठो तुझी ज़रूरत ही कोने का खिताब आहे मोमिननि सां जॾहिं नबी जी तारीफ़ थींदी नबी जी वाखाण थींदी नबी जी ताज़ीम अदब इज़त मदीने वारे जे मक़ाम जी ॻाल्हि थींदी त मोमिन वाह वाह कंदा
मुनकिर जेके ॻाल्हि नथी वणे न पंहिंजो इलाज कराए को बातिन जो डॉक्टर ॻोल्हे दिलबर साईं जहिड़ो जेको हुनजे अंदर जो इलाज करे अंदर खराब थई बीमार थींदो न माण्हू त डॉक्टर ॾे वेंदो आहे बुखार पेट जो सूर मथे जो सूर कननि जो सूर अखियुनि जो सूर दिल ऐं गुर्दनि ऐं फेफड़नि जो सूर डॉक्टर ॾे वञिबो आहे हे दिल जी नियत जो बि हिकिड़ो मर्ज़ अथव जेको बेअदब बणाईंदो आहे नबी खां परे कंदो आहे बज़ाहिर माण्हू सम्झे थो त मां वॾो ॾाढ़ी पटके वारो नेक साले आहियां पर बेअदबी जे करे क़ुर जी आयत मां पढ़ां थो तव्हांखे ख़बर पइजी वेंदी सॼी मथां को माण्हू चवे त साईं कहिड़ी ॻाल्हि थो करे पुट अमल बि उनखे नफ़ो ॾींदा जेके मदीने वारे जो अदब करण वारा आहिनि ॻाल्हि सम्झ में आई आहे कोन आहे कल्ह टियों ॾींहुं हिकिड़े मौलवी जी तकरीर मूं ॿुधी फेसबुक ते त हीअं कन ते हथ रखे सुर सां थो चवे त नबी जो पुटु वफ़ात करे वियो साहिबज़ादो हज़रत इब्राहिम उनजे लाइ पियो चवे त नबी जो पुटु वफ़ात करे वियो पोइ नबी रोए पियो बेवस हुयो तॾहिं पियो रोए न जे वस वारो हुजे हा त जहिड़ो करे हा पुट खे ज़िंदा करे हा माज़अल्लाह अस्तग़फिरुल्लाह छा नबी जे लाइ ईअं चवण त बेवस आहे तोखे मुनासिब लॻे थो लफ़्ज़ बेवस लफ़्ज़ जी माना आहे जेको वस न हले जेको मजबूर हुजे मज़लूम हुजे जेको लाचार हुजे उनखे बेवस चइबो आहे सिंधी छा मदीने वारो साईं लाचार ॻाल्हायो मदीने वारो बेवस ऐं मजबूर आहे अरे मदीने वारे जो त वस इहो थो हले हलिया तोखे ॿुधायां जे न पढ़ियो ही किताब तालिया मां फ़कीर तोखे पढ़ायां ओला सिज हीअं ओला ॾे लही वियो नबी सुणे इशारो कयो लथल सिज वापसि वरी आयो चौॾीअ जो चंड बीठो आहे आंगुर जो इशारो कनि था ॿ टुकड़ा थी थो वञे मदीने वारो साईं मींहुं वसे पियो असां बि चवंदा या रसूल अल्लाह 7 ॾींहं गुज़री विया आहिनि मींहुं बंदि नथो थिए असां वटि बि मींहुं वसंदो आहे त कीअं लाचार थी वेंदा आहियूं न बेवस थी वेंदा आहियूं रड़ियूं कंदा आहियूं दुआ घुरो फसल तबाह थी विया सारियूं ॿुॾी वियूं साईं रोड लुड़ी विया घर तबाह थी विया पर असांजो वसी नथो हले अबा रब जी मर्ज़ी आहे इनखे बेवस इनखे सॾिबो अथई मुल्ला जाहिल अंधा कुल जा बेवस इनखे सॾिबो अथई नबी खे जो चई या रसूल अल्लाह मींहुं बंदि थिए दुआ नथो घुरे आंगुर जो इशारो थो करे अल्लाहुम्मा अवालैना वला अलैना आंगुर खॼंदी वई मींहुं बंदि थींदो वियो झुड़ टुटंदो वियो अले ॻाल्हि सम्झ में आई अले कोन आई इन अंते खे लॻे थो त नबी बेवस आहे बेवस तूं ऐं तुंहिंजो पीउ आहिनि मुंहिंजो नबी इख़्तियार वारो आहे पावर वारो आहे ताक़त वारो आहे कुदरत वारो आहे अले ॻाल्हि सम्झो था अले कोन सम्झो ॻाल्हि सम्झ में ईंदी अदब वारनि खे अहिड़नि माण्हू जेके नबी जे लाइ अहिड़ो लफ़्ज़ चवनि 50 दफ़ा ॻाल्हि सम्झायूं न ॻाल्हि सम्झ में कोन ईंदी मुर्दे खे जे जहिड़ो करणो आहे त ईसा रूह मुर्दा जहिड़ा कोन कया हुया छा आबा मुर्दो सुतो पियो हुयो हज़रत ईसा रूह चयो कुम बेइज़्निल्लाह उथी अल्लाह जो हुक्म सां मुर्दो कलमो पढ़ी उथी वेही रहियो वरी जो सुभान अल्लाह तो नबी जो शान वधीक है ईसा रूह जो मदीने वाले जो ना ईसा रूह के तो अल्लाह पे फरमाए आमिन बे मोहम्मद या ईसा ओ ईसा मुझे महबूब मोहम्मद करीम ते ईमान वाण शान में मान में मर्तबे में मकाम में मदीने वारो वधीक अच्छा ईसा रूहुल्लाह मुर्दन के जारे सके तो मदीने वारे वटी पावर कोन हुंदो नबी तो परे जी ॻाल्हि आहे मुंहिंजो रहबर मुंहिंजो रहनुमा मुंहिंजो दिलबर नबी मुंहिंजी अखियुनि जो ठार सोननि जो सरदार मदीने वारो तो परे जी ॻाल्हि आहे हलिया तोखे ॿुधायां मुंहिंजे महबूब जे बच्चे मुंहिंजे महबूब जे उम्मत जे वली पीरनि जे पीर दस्तगीर महबूब सुभानी कंदील नूरानी शहबाज़ लामकानी हज़रत मुर्शिदी अब्दुल कादिर जीलानी बगदाद वारे जोन जी ॻाल्हि
न चयो सुभान अल्लाह। मुनाज़रो पिया कनि मौलवी, बस 100 ॼणा मौलवी वेठा हुया। ईसाइन जे पादरी सां पादरी तो चवे असांजो नबी मुर्दनि खे जहिड़ो कंदो हुयो, तव्हांजे नबी कॾहिं मुर्दे खे जहिड़ो कयो? मौलवी वटि जवाब हुजे त ॾिए न। वक्त उन्हनि जा थिया जो तस्तगीर पासे मां गुज़रियो। साईं फरमायो छा थो चवी? मौलवियुनि जो क़िबला मदद कयो, हे असांखे मुंझायो बीठो आहे, रण कयनि त मदद कर मूं निमाणीअ जी, मिठा महबूब सुबहानी करे वार वेगाणीअ जी, अची रस जवान जीलानी, कई मुर्दा जियारिया तो बुडल बेड़ा बुतारिया तो, अची ओखिया उकारिया तो, एरो तू पीरुल्ला असानी। आवाज के दस्तगीर के मनो त हथ मथे खणी जो सुभान अल्लाह। मदद कर मूं निमाणीअ जी, मिठा महबूब सुबहानी। पादरी चयो त असांजो नबी मुर्दनि खे जहिड़ो कंदो हुयो। हज़रत सैयदना पीराने पीर फरमायो ईसा रूहुल्लाह जो शान मुर्दा जहिड़ा करण सां न वधियो आहे। ईसा रूहुल्लाह त अल्लाह जो नबी आहे, पैगंबर आहे, शान वारो आहे। इहा का वॾी ॻाल्हि न आहे, को वॾो मौजज़ो न आहे त मुर्दो जहिड़ो कजे। मां पंहिंजे नबी जे ग़ुलामनि जो ग़ुलाम आहियां। मां पंहिंजे महबूब मोहम्मद करीम जे उम्मत जे सालन का बाद में पैदा थियण वारो आहियां। हल मूंखे वठी हल, जे मुर्दे ते हथ रखंदे मां अब्दुल कादिर हुनखे जहिड़ो करे थो ॾेखारियां। जो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ईअं न त दस्तगीर सखणी दावा कई, न मुर्दा जहिड़ा करे ॾेखारे। अवा ये अब्दुल कादिर जीलानी में या कुदरत ताकत आहे, रब या करामत रखाई आ। मातली वारो तव्हां ॿुधायो त मदीने वारे साईं वटि इहो इख्तियार कोन हूंदो। नबी साईं जे चाहे हाथ हज़रत इब्राहिम जिंदा थी सघियो। मदीने वारो चाहे हा त हज़रत इब्राहिम हयात रहे हा, पर महबूबन फरमायो मुझो बच्चो इब्राहिम मुखा बाद में जे हुजे हा त नबी उबड़जे हा। जियां याकूब जो पुट यूसुफ नबी बणियो, जियां हज़रत इब्राहिम जा पुट इस्माइल इसहाक नबी बणिया, जियां हज़रत ज़करिया जो पुट यहया नबी बणियो, जियां दाऊद जो पुट सुलेमान अलैहिस्सलाम व तस्लीम नबी बणिया। इए मुझो पुट, मुझो साहिबजादो, मुझो लखते जिगर हज़रत इब्राहिम हयात हुजे हा नबी उबड़जे हा। अल्लाह इन जे करे घुरायुसि जो मूंखां बाद में को नबी नाहे अचणो, रसूल नाहे बणजणो। मां मोहम्मद ख़ातमुन नबीन आहियां। ॻाल्हि सम्झो त हाले कोन सम्झो। हाणे हिन मौलवी खे चओ जेको चवे थो त नबी बेवस हुयो, कुछ समझ, कुछ पढ़, कुछ अकुल थार मुला। जे ॻाल्हि सम्झ में न थिए थी त हलिया फज़लाबाद वेझो थी, हलिया त तोखे ॿुधाए। सम्झो था? मदीने वारो साईं शान वारो, अल्लाह अदब तो सेखारे न। इन्हनि खे चवे थो तव्हां परे थियो, तव्हां न मञण वारा दूर थियो, हे जेके आशिक आहिनि तव्हां मुतवजे थियो। चओ सुभान अल्लाह। या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वारो, ला तरफऊ अस्वातकुम फौक सौतिन नबी।
जॾहिं नबी जे साम्हूं ॻाल्हायो गुफ़्तगू कयो त पंहिंजे आवाज़ खे नबी जे आवाज़ खां मथां न कयो वला तजहरू लहू बिल क़ौले कजहरे बअदिकुम लिबअदिन जीअं हिक ॿिए में ॻाल्हाइण दौरान तव्हांजो आवाज़ ऊचो थी वेंदो आहे ज़ोर सां ॻाल्हाईंदा आहियो कंहिंखे ॻाल्हि सम्झ में न अचे त ज़ोर सां ॻाल्हाईंदो वॾे आवाज़ सां ॻाल्हाईंदो आहे क़ुरान थो फरमाए नबी वटि अचो त ईअं जीअं हिक ॿिए में ॾाढिया ॻाल्हाईंदा आहियो मुंहिंजे हबीब वटि ईअं ॾाढिया न ॻाल्हाईंदा कयो हीरो ॻाल्हायो आवाज़ खे झको रखो छो त तव्हां रहमतल लिल आलमीन नबीअ जी दरबार में बीठल आहियो जे ॾाढिया ॻाल्हाईंदो अब तवजो मूं ॾिजो हाणे ॾाढिया ॻाल्हाइणा नबी जे साम्हूं ज़िना नाहे चोरी नाहे क़त्ल नाहे जिहाद खां पुठ ॾेई भॼण नाहे तोहमत नाहे हे का गिला ग़ीबत नाहे हे को ॿियो को गुनाह जो कमु नाहे हे क़त्ल नाहे बल्कि अहिड़ो गुनाह हुआ रब तो फरमाए जे नबी जे साम्हूं ॾाढिया ॻाल्हाईंदो अंतहबत अमालुकुम व अंतुम ला तशउरून नबी जा बेअदब थींदो तव्हांजा हर ई अमल चट थी वेंदा ऐं तव्हांखे ख़बर बि कोन पवंदी सम्झो ॻाल्हि कोन सम्झो हिकिड़ो माण्हू वञे बाज़ार मां सामान वठण जे लाइ खीसे में पैसा हुजनि ऐं महीने जो घर जो सीधो सामान वठण थो वञे सुञाणो वठण वञे ऐं रस्ते मां हितां हमरा निकितो साईं मुंहिंजा सुहारे ख़ासि कहिड़ी मां बस ते चढ़ियो खीसे में पैसा पिया वियसि बाबा घर में ज़ाल जे लाइ मेकअप वठंदुसि पुटनि जे लाइ कपिड़ा वठंदुसि सुभान अल्लाह बस ते चढ़े सोचे निकितो ज़ाल लिस्ट लिखी ॾिनसि घर जो अटो साधन साईं मुंहिंजा चांवर महीने जो राशन सभु वठणो आहे लिस्ट लॻी पई आहे खीसे में 20,000 रुपया पिया 20,000 जो सामान लिखी आयो ते वठणा आहे मातली में पहुतो दुकान ते रेज़की दुकान ते चढ़ियो सामान वरतई सामान बधी तैयार जो खीसे में जो हथ हणे त उहो को बस में खीसे में लले जो को कढी वियो खीसे में इनके गुमान हुयो त पैसा खीसे में पिया है अब समझो ताले कोन समझो हमरा हुजे सो वने पियो घोड़ी वठण जे लाइ पिड़ीअ ता तो हिकड़ो बुजुर्ग गडी सवा करे तो नी जी साईं घोड़ी वठण तो वञा तो बुजुर्ग चयो सवा चो इंशाअल्लाह घोड़ी वठी ईंदुस इंशाअल्लाह चो जे इंशाअल्लाह वरी छाजो खीसे में पैसा पिया आहिनि वञा तो पिड़ी ते घोड़ो बीठो आहे वो काहे ईंदुसि वरी इंशाअल्लाह छाजी चवां बाबा इंशाअल्लाह चो जमा कोन चयो दूरो नी बा बुजुर्ग के असां मुंह मारी करे हलियो वियो ओ वियो जो उते तो खीसे मां को लले जो खीसो कढे वियसि जेब कतरो खीसो कढे वियसि वापस आयो उन फकीर वटि फकीर जो बाबा घोड़ी वरतई साईं पो तव्हां खां मोकलाए इंशाअल्लाह वियुसि इंशाअल्लाह पो साईं मां पिड़ीअ ते पहुतुसि इंशाअल्लाह पो साईं पिड़ी ते घोड़ी ॾिठमि ॾाढी भली बीठी इंशाअल्लाह साईं पो घोड़ी पसंदि कयमि इंशाअल्लाह साईं पो सौदो तय थियो इंशाअल्लाह साईं खीसे में जो हथ हणा त खीसो के जब कतरो कढे तो बुजुर्ग चयो बा हेतिरा दफ़ा इंशाअल्लाह चयो अथई अॻ में चई हा त घोड़ी ते चढ़ी अची समझो तारे को ना समझो हाणे जे खीसे में पैसा हुजन यकीन है बाबा खीसे में पैसा पिया है गुमान है पैसा पिया है सामान वठण तो वने घर में उते खबर पवे ते खीसे में पैसा निकरी विया हैं बुधायो उन जे ज़हन ते छा गुजरंदो अंदाजो लगायो हिकड़े बेचारे जी महीने जी पगार है जंहिंजे लाइ सॼो महीनो हुनखे घर में सामान हलाइणो आहे वठणो आहे उहा कमाई खीसे मां केरु कढी वञे त हुनजे ज़हन ते छा गुज़रंदो
ॻाल्हि समझ में आई मिसाल समझ में आयो क्या मजो ॾिहाड़ो थींदो हिकिड़े माण्हू खे गुमान हूंदो त मां निमाज़ी आहियां मां हाजी आहियां मां गाज़ी आहियां पटको बि पाईंदो हुयुसि मां तबलीग बि कंदो हुयुसि चिल्ले ते बि वेंदो हुयुसि 3 महीननि जे लाइ साल जे लाइ बि तबलीग कई हुयमि हे नेकियूं आहिनि हज उमरा ज़कातूं ख़ैरातूं अमल सालिह पर जॾहिं बेअदब हुयो हशर में पहुचंदो मीज़ान ते ईंदो अमाल नामो ज़ाहिर थींदो त हिन जे अमाल नामे में हिकिड़ो अमल बि न हूंदो न हज हूंदो न उमरो हूंदो न ज़कात हूंदी न निमाज़ न रोज़ो न ख़ैरात अर्ज़ कंदो मौला हे अमल किथे विया कया त हुयमि रब तो फरमाए अंतहबत अमालकुम तव्हांजा अमल चट थी वेंदा तव्हांजा अमाल अमालुकुम तव्हांजा अमल जे बेअदब थींदो चट थी वेंदा ख़त्म थी वेंदा व अंतुम ला तशउरून तव्हांखे ख़बर ई कोन पवंदी मतां ठंगिया पिया हुजो मतां जहन्नम जो ॿार बणिजो इन जे करे क़ुरान तो फरमाए मुंहिंजो हुक्म अथव मुंहिंजे दिलबर नबी जो अदब करण वारा बणिजी वञो चओ सुभान अल्लाह ये चओ जी असांजे सुन्नियुनि जे इमाम आला हज़रत इमाम अहमद रज़ा खान बरेलवी रहमतुल्लाह अलैह फरमायो वाह तो चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले तू जिंदा है वल्ला तू जिंदा है वल्ला मेरे चश्मे आलम से छुप जाने वाले मेरे चश्मे आलम से छुप जाने वाले दंड करे छो फरमाए तो मैं मुजरिम हूँ आका मेरा साथ ले लो मैं मुजरिम हूँ आका मेरा साथ ले लो कि रस्ते में जा बजा थाने वाले मेरा दिल भी चमका दे चमकाने वाले हाणे अचे थकायो सुभान अल्लाह पूछ तो 11 बजे तकरीर खत्म कंदुसि 11 थी विया तवज्जो मुड़िया पुट ओ तवा मदीने वारे जो अदब करण वारा बणजो एहतराम करण वारा थियो ताज़ीम करण वारा थियो हजरत सैयदना सहल रज़ियल्लाहु तआला अन्हु रिवायत तो करे त जॾहिं सुलह हुदैबिया लगी हुई सुलह नामो पियो थे त सुहेल नाले मके वारनि जो हिकिड़ो वफ़द सुहेल जी अगवाणी में आयो हुयो नालो हुयो सुहेल मके जे काफ़रनि जो अगवान हुयो वो वापस आयो पंहिंजे कबीले वारनि मके वारनि वटि मुशरिकनि खे चई त इन नबी सां जंग न कजो न त हलाक ऐं बर्बाद थी वेंदो छो जे अहिड़ो अदब एतराम थींदे कंहिंजो न ॾिठो आहे जहिड़ो अदब मदीने वारे साईं जा उम्मती मुस्तफ़ा जो कंदा आहिनि वरी कीअं जे मदीने वारो साईं वात मां लोहा बे दहन कढे न थुक मुबारक उछलाए त उहा पट ते न पई पए के सहाबी जे हथ ते पई अब ये सही बुखारी जी हदीस तो
पोची छापिया कन जे वो ही हथन दे मले पंहिंजे महबूब जी वात जी मुबारक लुआ विझी चेहरे ते कम चओ सुभान अल्लाह। अब है असहाबी सहाबिया वहाबी ना है सुजाग आयो वाले सुता पे आयो मता वरी सुभाणे को खबर हणी वने त हिय थियो वो थियो सही बुखारी जी हदीस आ चवे थो मदीने वारो साईं वुजू तो करे त वुजू जो पानी कतरो हेठ पियो किरे उनके हासिल करण जे ला सहाबी हिक बे में इए पिया विढ़न मुखे पियो लगे त जंग कंदा वो पानी हेठ किरण न पिया जन पंहिंजे चेहरन ते पंहिंजे जिस्म ते पिया मलेन ॿियो सहाबी जे जो हथ न पहुची सकियो जेको न पानी ताईं रसाई हासिल न करे सकियो छा पियो करे जो ॿिए सहाबी जे मुंह ते वो पानी लॻो न उन ते मुंह तां ही हथ फेरे थोड़ी आलांग लॻे पई त उहा पंहिंजे मुंह ते पंहिंजे सीने ते पियो मले वरी जो सुभान अल्लाह। अबा अदब नबी जो ईअं कबो आहे जीअं असहाबनि कयो तू तो वरी दावाऊं तो करी त असहाबन जे तरीके ते हलो केड़े सहाबी मिलाद मल्हायो केड़े सहाबी हिय कयो केड़े सहाबी हुओ कयो अहले सुन्नत जे अकीदे जे मथा साईं मुजा नी रात सजो महीनो जे कुत्तो कुरकंदो आ तीअं मिलादन ते कुरकियो आई तू बुधा ते हे अदब तो कयो जेको असहाबन कयो न न नजर ईंदई तव्हांजा मौलवी बि बेअदब नजर ईंदा सुन्नियुनि जो बच्चो को अनपढ़ियो जाहिल आ तंहिंजे दिल में भी मदीने वाले जो अदब ऐं एहतराम नजर ईंदे हाँ ओ किन गलत तो चवाला अब ॾिसो हेतरी हेॾो वॾो पाकिस्तान 295 सी कानून ठहियल आहे नामूस रिसालत जे हवाले सां बेअदब उन्हनि जे लाइ कानून ठहियल आहे तू ॾिसंदे न हर मकतब फिक्र जो माण्हू कादियानी ईसाई यहूदी साईं मुंहिंजा वहाबी देवबंदी इन में के न के नमूने सां उन्हनि ते एफआईआर थियल आहे त उन्हनि नबी जी गुस्ताखी कई आहे तोखे हिकिड़ो बि असां सुन्नियुनि जो या रसूल अल्लाह चवण वारो इन बेअदबी वारे कानून में फाथल नज़र न ईंदई छो त सुन्नी अदब वारी जमात आहे ॻाल्हि सम्झ में आई अरे कोन आई न असां बेअदबी कंदा आहियूं न नबी जी बेअदबी सहंदा आहियूं पोइ असांखे गार ॾे असांजे पुट खे गार ॾे असांजी माउ खे अबे खे गार ॾे सही वेंदासीं पर मदीने वारे जी बेअदबी रतीअ बराबर बि बर्दाश्त कोन कबी आओ न मुझे मुर्शिद दिल पर साईं ये चयो आहे त ही बार बच्चा घर तर ही सिर्फ अवां जो या रसूल अल्लाह ही बार बच्चा घर तर ही सिर्फ अवां जो जे राज रुसन सारा मूल दरब अवां जो राज रुसन सारा भले राज रुसन सारा मूल दरब अवां जो ही बार बच्चा घर तर ही सिर्फ अवां जो आवा ये हथ मथे खणी ऐलान कर ये चो दिल पर साईं तो चवे त जालाती अथम लालण सा तोड़ निभाईंदुसि जालाती अथम लालण सा तोड़ निभाईंदुसि वो कमज़ोर ऐं कमतर खे आदरब अवां जो कमज़ोर ऐं कमतर खे आदरब अवां जो ही बार बच्चा घर तर ही सिर्फ अवां जो चओ सुभान अल्लाह यो पैगाम कबूल आहे जेको हिन शेर में दिल पर साईं जो शेर पढ़ी तव्हांखे पैगाम ॾिनो इहो कबूल आहे बसि हिन तकरीर जो तत्व इहो
सब की हुआ बाबा हर शे नबी दे नाले ते कुर्बान नबी सा मोहब्बत रखो नबी सा चाहत रखो नबी सा उल्फत रखो उठंदे वेंदे हलंदे घुमंदे एक गाल हो जे मदीने वाले साईं जी कबूल आया गाल अमल वारा थियो अमल वारन सा गजी वेहो बुरी यारी का पान के बचायो बद अकीदा मानो मुजा मुर्शिद हजरत कुतुब आलम पीर मिठा साईं रहमतुल्लाह अलैहि फरमाइंदा हुआ त बाजार मा चो न के वाणे सा गडिया चो त खैरा के बद अकीदा मानू सा गजी ना चो छो त वाणियो ईंदो त व्यापार जी गाल कंदो दुनिया जी गाल कंदो पर इन बद अकीदा मानू सा गड ईंदो न उठंदे इया गाल कंदो नबी नूर ना है बशरा नबी ही शे न मिली हे दर्जो न मिलियो ता पान तजुर्बो कयो कोठ में रहंदा हरू भरू बच्चे इया मुठ में मंधाणी विझंदा बेअदबी वारी तवा इनन सा गजी न वेयो संगत रखणी आ त हलिया मुझे मुर्शिद दिल बरसाई सा संगत रख हर अंग्रेजी महीने जो पहिरियों आचर ॾींहं जो मजलिस थींदी आहे फजलाबाद शरीफ मातरी तव्हां खां परे न आहे अल्लाह वारनि जी सोबत में वेहो इंशाअल्लाह अहिड़ो रंग लॻंदो जो दिल मदीने वारे जी मोहब्बत में भरिजी वेंदी अल्लाह मुंहिंजो चवण तव्हांजो ॿुधण पंहिंजी बारगाह अक़दस में क़बूल ऐं मंज़ूर फरमाए वमा अलैना इल्लल बलाग अल्लाहुम्मा सल्लि अला नबीना मुहम्मद व आलिहि व सहबिहि अजमईन या अल्लाह सजा गुनाह माफ फरमा खताऊं दरगुजर फरमा मदीने वाले साईं जी सच्ची मोहब्बत नसीब फरमा जो बुधो सी उन जी मथा अमल दी तौफीक अता फरमा नबी सुने जो इश्क ऐं अदब अता फरमा हे मुझा मौला उहा दिल अता फरमा जेका तुझे हबीब ऐं तो अल्लाह जे जिक्र ऐं मोहब्बत रखण वारी हुजे हे मुझा मौला असा के बेअदबन खां बचा बेअदबियुन खां बचा मालिक मेहरबान असा के इश्क ऐं अदब वारो बड़ा जन हिय अदब वारी मजलिस सजाई आ खर्च कयो आ मौला जने बतियों बिजलियों बारियों उनन जे दीन दुनिया इज्जत माल में इजाफो फरमा जेकी बिन दुआ ते आमीन चवन था मुस्तफा जे वदुहा जे मुखड़े जे सदके मौला तन सबनी जे दिल जे मुरादुन के पूरो फरमा सल्लल्लाहु तआला अला खैर खल्की हबीबिना मुहम्मद